सकाफ़त खाते जे इंतज़ामनि हेठि भिटशा जे कल्चर सेंटर में लोक रंग जे उनवान से सकाफ़ती तक़रीब मुनक़द कई वई, जंहिंमें सिंध जे रिवायती सकाफ़त, फ़न ऐं दस्तकारी खे भरपूर नमूने उजागर कयो वियो। तक़रीब में ख़ासि महिमान भिटशा जो डिप्टी डायरेक्टर आदिल अहमद हो। लोक रंग इवेंट में सिंध जी सकाफ़ती सुञाणप खे उजागर करण लाइ मुख़्तलिफ़ स्टॉल भी लॻाया विया, जिन में अजरक, जंडड़ी, काशी, रिली, किताब ऐं खादनि जा स्टॉल शामिल हुआ। तक़रीब में नाले वारे लोक फ़नकारनि मास्टर बशीर, हाशिम चंद, हुसैन सोलंकी, गुलाम कादिर सोलंकी पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो करे शरीक माण्हुनि खे दाद वसूल कयो। रंगारंग प्रोग्राम दौरान लाइकाई, मौसीक़ी, रिवायती रक़्स ऐं दस्तकारियुनि जूं झलकियूं शरीक माण्हुनि जे दिलचस्पी जो मर्कज़ रहियूं। पुॼाणी वक़्तु डिप्टी डायरेक्टर आदिल अहमद तक़रीब में शरीक थींदड़ फ़नकारनि ऐं इंतज़ाम संभालींदड़नि खे ख़राज तहसीन पेश कंदे चयो त सिंध जे सकाफ़ती खाते जी कोशिश आहिनि त हिन तरह जे प्रोग्रामनि ज़रिए मक़ामी फ़नकारनि ऐं हुनरमंदनि खे पंहिंजूं सलाहियतूं ॾेखारण जो मौक़ो फ़राहम कयो वञे। सिंध जी सकाफ़त, मोहब्बत, अमन ऐं रवादारी जे पैगाम खे नई नस्ल ताईं मुंतक़िल करणो आहे।